अच्छा आज हमको सकत नहीं नु एगो बात का पता चली जाला पूरा संसार के निकले जब बेटा पता चल जाला सारा संसार के निकले जब बेटा। ये देखो अभी 10 तारीख के होई परशुराम जी के बंशो सभा में कहतानी झार के याद है साईं पता चली जाला पूरा संसार के निकले जब बेटा पता चल जाला सारा